दिन नइ देखे हंव ना, ते मोर जी ह एकदम तोर प्रति धुक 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 लगथे पगली। तोर से ना मैं मया करथों रे मोर डार्लिंग। ते कइसे करत हस, हैं? अरे पगली, बइठ एती। बइठ एती करत हस, अभी दिन भर में घूम फिर के आके बइठ करत हस। ज्यादा बूता नइ करे। काबर? अरे दिन तहीं साथ अकेला तय में ज्यादा बूता नइ करे जाए। कर डरते, तय कर डरते, फिर मैं काबर करते बूता ला? दिन भर घूम फिर के आवत हस, अभी भारी चुप कर, मोला डिस्टर्ब करत हस। पूरा सुखा गए, ज्यादा बूता मत करे कर। अतका खवात हंव, कहाँ जाथे तोर तन म नइ लगत? काय खवावत हस तैं हा, काय खवावत हस? सोझे खाते हस। सोझे भाजी पाला, दार भात एखर अलावा कोनो दिन मुर्गा मछली लाते, अउ कहीं लाते, हैं? बिरयानी लाते। पगली, अतका मोटाबो तो नइ करे, सुखड़ी के सुखड़ी। मोर मुंह कान में झाई परे लगे हे तोर वजह से, टेंशन चिंता में। तो कौन सा क्रीम चाहिए पूछत हंव पगली? लैक्मे के। लैक्मे के? हाँ, गुलाबी कलर वाले लाबे। अइसे का? हाँ। मैं तो ओ ना, ओहा 150-200 मिल जाही तोला। 150-200? 150-200 मिलही। अइसे का? अउ एक डेढ़ महीने जाही। अरे तोर बर जान हाजिर हे पगली रे, जेन क्रीम कहिबे तेन क्रीम लाहूं, ठीक हे ना? हाँ। चल ठीक हे, खाना एक ठो लिपस्टिक घलो ले आबे, ठीक हे? अइसे का? हाँ। लिपस्टिक? हाँ। का कलर के? लाल कलर के लाबे, मैं लालेच कलर के लगाथंव। तो लालेच ह तोर देखबे तो लाल, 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 फेर लाल म ते बढ़िया दिखथस। चल ठीक हे, खाना वाना बना। हाँ। ठीक हे ना? हाँ। हाँ, चल, मैं तोर बर लेके आत हंव, ठीक हे? अउ एती एती नइ जाना हे, घरेच में रहिबे। नइ जा, दुखन पानी बस ला, हाँ। हाँ, ले लाबे, ले लाबे, ले लाबे। अरे दादा, माँ कसम, पारा बस्ती त एकदम सुनसान हे। मस्त मोर लवर कर जहूं, हंस बोल के मस्त किस विस करके आहूं। कोई नहीं हे पारा बस्ती में, सब सो गे हे। चल तो ओकरे घर चलना चाहिए। ए, अरे सुन तो। कोने बकरा भुड़वा का सुने रिया था। ते का करे बर आए हस? अरे बैठ ना। मोटू कहता जही। बैठ ना। अरे अभी नहीं आए, मैं देखे हूँ ना। ये तेला देखे हस? अरे हाँ, वो तो अभी नहीं आए। सुन ना पगली, हाँ, सुन ना। हाँ, बता ना। माँ कसम, तोला एक दिन नइ देखे हंव ना, ते मोर जी ह एकदम तोर प्रति धुक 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 लगथे पगली। तोर से ना मैं भक्कम मया करथों रे मोर डार्लिंग। अउ सुन ना, हाँ, बता। मोर याद नइ आय तोला? कइसे तोर नइ याद आही? हाँ? मोटउका दिन भर मोर पीछू पड़े रथे, काम धाम म कम जाथे, घर म जादा रथे, तेन वजह से मोर दिमाग खराब हो जाथे। नहीं तो मैं तो खुद चल देते तोरे जगह। सही में? सही ताय। अइसे का? हाँ। धीर में खीर हे किथे रे पगली। सही बात हे, सही बात हे। लेकिन मोर सुरता नइ आत होही तोला। तोर सुरता में तो दिन रात में है ना, खटिया ले उठासी नइ लगे मोला। तोरे सुरता करत रहिथों मैं 24 घंटा। महूं खटिया में सुतों तो भकक भिकिर हुरदुर हड़दड़ खटपट, माँ कसम, अतिक मया लगथे पगली, अइसे लगथे मैं तोर बिना जिंदा नइ रह सकूं रे मोर डार्लिंग। त तो हलाक सिराबे त, हाँ, आबे त तो मोरे जग ना। अरे आहूं, लेकिन सुन ना, कभी कभी मौका मिलथे ना, फोन कर ले कर रे मोर डार्लिंग। वो दिन फोन लगा त तोर नंबर ही बंद बतात रहिस हे, ओतके टाइम तहन मोर डउका हा गे। गऊ। तहला उहे छो नंबर ला काटे। बस उसने डिलीट कर दे कर, डिलीट कर दे कर। डिलीट करे नंबर ला, नहीं पकड़ा जाथे। काबर मोबाइल ला हो, गाना उना सुनत रथे। हाँ। त चेक करत रथे। अब हाँ। कहूँ तोर नंबर ला पा जाथे त पकड़ा जाथे मैं। गऊ। अउ उहे छो डिलीट करे। सुन ना। हाँ, बता ना। मोर अइसे लगत हे आज, अइसे लगत हे, अइसे लगत हे। कइसे लगत हे? 1 घंटा, अभी तोर आदमी शाम के आही ना, थोड़ा एक रेस्ट करे के इच्छा लगत हे। पगला नहीं तो, वो सिर्फ क्रीम ले ल गे हे, वो आधा घंटा में आ जाही। अब आ जाही ना, जोहर में आ जाही, पकड़ा जाबो दुनों झन। गऊ। बता। बात ओपन हो जाही का वो? बात ओपन हो जाही। तो सुन ना, हाँ। ले आज के बाद तो मैं जात हूँ, हाँ। लेकिन समय मिल, समय तोला मिलही। हाँ। वो दिन आ जाबे रे, एक I love you बोलना। I love you. I love you darling. एक किस दे देना, एक किस, माँ कसम एक। इतने देना, अति ले तो। अइसे कर देना। बाय। ले भाई जा। फोन करबे, फोन करबे। नहाए वहाए नहीं है का? अरे पगली, तोर सुरता मोर नाच ला नहीं भाई ना। कैसन बस्सात हस भाई? अरे, बाय। ले ठीक है। आत होही का, सही म आत होही? का आ तो जाही, आधा घंटा हो गे गे। ले मिलबो फिर ना, फोन कर। मैं तो फोन कर, हाँ। एक घूम बजा दे। टाटा। हेलो। इधर बैठ के पगला हवा करत, कोनो सुन तो डरही जमरा। जात हूँ, जात हूँ। जा जल्दी। हाँ। जा। साले ढोल ढोल, तै सन्नाटा मन घर का जी बर गे हस, अउ झांक ताक के निकले हस, देखना चाही। सन्नाटा का तो बताबेच करिहूँ। एखर डौकी तिल्लन फन ही लगत हे। ढोल ढोल अभीच्चे घर ले निकलिस हे। भौजी तीर पूछे ल पड़ही के का जी बर ढोल ढोल आइस अउ लुका के गइस ते का। जहाँ दाल म काला रही, तो महूँ कहिहूँ, महूँ तोर दीवाना। भौजी। सन्नाटा। ए भौजी। काय? कोन कोन हे घर में? कोनो नहीं है अभी। हैं? कोनो नहीं है। आवत होही तोर भैया, दुकान गे होही। हाँ। आवत होही, हाँ। तो अउ कोनो आए थोरे इस घर में? नहीं आ रहिस हे, हमर घर कोन आही? हमर घर कोनो नहीं आवे। अकेले हाँ? हाँ। एक झन के जात देखे हूँ मैं घर ले निकला। कोनो चोर चिहाट थोड़ी ना है। नहीं, सामान वामान कुछ नहीं धरे रहिस। हाँ। एकदम लुका के गइस हे। हाँ। देख डरिस का ददा ओला है। मैं नहीं जाना भाई, वो कोन आए रहिस तेला। मैं जानबे नहीं करा, मैं घर के बूता काम करत रहे। ओ भले ही घर लहुट के गे रहिस हो है। नहीं, ओको मैं जान डरे हूँ, कोन आदमी तेके जान डरे हूँ, तुहर घर ढोल ढोल आए रहिस। हमर घर ढोल ढोल आए रहिस? अउ लुका के गइस। अउ रफा दफा बात ठीक है, मैं कोनो को नहीं बताऊँ कि तोर ढोल ढोल के लट सट हेवय। समझत हस बात? कोनो को नहीं बताऊँ, लेकिन हमको प्यार चाहिए। तो लाज शरम लगथे कि नहीं? हैं? जानी डरे, एखर मतलब तैं मोला, मतलब, बदनामी करे बर ब्लैकमेल करत हस। ब्लैकमेल नहीं, प्यार मांगत हूँ, प्यार। हाँ। तोर भैया तो मोला घर ले निकाल दिही। तो भैया हा ढोल ढोल के का जानही तब निकालही, मोर का तो जान झन बताबे दादा। नहीं बताऊँ, मोको प्यार चाहिए, प्यार। जबरन तोर भैया आ जाही, जबरन आए बार मत गोठिया ना। नहीं तो अभी प्यार देबे कि कतेक टाइम प्यार देबे का बता। मैं तो सोच के बताते नहीं बनती का। नहीं, सोच के नहीं, मैं इंतजार नहीं कर सकूँ। सोच के इंतजार नहीं कर सकूँ मैं। नहीं ना। समझे नहीं। तैं समझे कोशिश कर ना। हैं? कस रे सारे करिया। यही रोगहा मोर छेड़त रहिस। एती आओ, एती, एती, एती खड़ा। यही रोगहा मोर छेड़त रहिस। काय करत रहा कसम, काय करत रहा? मैं बस करिया। टमाटर बना प्यार दे कहत रहिस हे। टमाटर नहीं मांगे हे। तो जा। छेड़त रहिस हे। मोरे डौकी लंग ते प्यार नहीं, नहीं, मैं आलू बर आ रहे हूँ, आलू बर। तो एक कैसे भी छे हाथ का धर रहे? आलू मांगत रहे। अरे बने बताओ, बने बता, का बात है? मांगे ना, आलू मांगे ना, टमाटर मांगे ना, लहसुन मांगे ना, प्याज मांगे, प्यार मांगत रही, प्यार दे, प्यार दे, कहीं जा। भाई दादा, अरे, मार का मार। अरे, अरे, करिया का है? एक दूसरैया दिखाई भर दे। अब कस हो डौकी। तो ऐसने करिया लंगे करबे। मैं कुछ नहीं करे हूँ जी, वो तो जबरदस्ती घर में आइस हे। मोला लगिस कुछ काम से आए होही तोर बर। मोला का पता रहिस हो मोला छेड़े बर आए हे कि तो जात देखिस हो ओती। तो जात देखिस हो तभे तो घर पर आ गए। तभे हे एंट्री मारे। अबे पगली तोर बर क्रीम लाए रहे हूँ। ता कति हवे? दुकान बंद है। दुकान बंद है? तो लाए रहे कैसे कहा था? लाए रहिते कहत कहत मैं इतनी गुस्सा इतनी निकल गए। ले संझा लेके यहाँ चल अभी घर में। ए सन्नाटा, सन्नाटा, ए सन्नाटा, ए सन्नाटा, कहाँ गए सन्नाटा? ओ हा तो नहीं है भैया, वही डहर गए हवे कुछ काम से। काम रहिस हे, अब नहीं है तो काम नहीं बना, और एक चीज तो बनतीस। ले ना, अभी तो मैं बता दे हूँ। हाँ, हाँ, ले चल, ठीक। प्यार है क्या कि? हाँ, हाँ, बता दे, हाँ, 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 ले, ठीक है। हाँ, thank you. का बात है, ढोल ढोल आज आए नहीं। ढोल ढोल अउ मोर चक्कर चलत हे, अउ मोर बहुत मया करथे, अउ महू बहुत मया करथंव। अउ ओ दिन ओ करिया जबरन आके मोर जगह ओखर बारे में पूछ पूछ के मोला जबरन फंसात रहिस हे। अब मोर पति मोर ऊपर कतका भरोसा करथे, अब ओखर भरोसा ला जीते बर कइसे करंव मैं? दिमाग लगाना चाही। एक आध झन बकरा फंसाना चाही, तबे मैं बोजकहूँ, नहीं तो मैं तो जबरन फंस जाहूँ मैं। एक काम करथंव, ओ चंदुआ ल फंसा देथंव। ओ चंदुआ ल फंसाहा ना, तबे बनही, तबे मोर पति मोर ऊपर भरोसा करही। नहीं ते मोहिच ला हमेशा गलत समझही। एकाक कनी ओ करियांडू होकर जो कुछ बोलही ना, तहन मोर ऊपर शक करही। एखर ले पहिली मैं बकरा ओही फंसा देथंव। आवन धा का, ओखरे बारे में बताहां मैं। ये बीते घाम। ए ज्योति, का करत हस ओ? अई ते आगे जी। हाँ, त दिन भर तोर बूता, बूता, बूता। अरे, का होगे, का होगे? अरे, बताबे कुछु। अरे, का होगे भगवान, का होगे? का होगे? बम फार के चिल्लावत हस। का होही? तही तो भाई भाई कथस, एक झन बनाए हे दोस्त, तेने आए रहिस मोर तीर पास, कहत रहिस, गोठियात रहिस मोर जगह। कोन दोस्त, कुछु बता दे। गलत। कोन दोस्त हे? एक झन आथे चंदुआ तेन हता हे। अरे चंदुआ? हाँ, वही चंदुआ आए रहिस, कहत रहिस तोर डउका घर में नहीं हे। अब मैं तोर जगह प्यार करंव, मोर जगह प्यार कर, अइसे कहि कहि के मोर जबरन फांसत रहिस हे। चंदुआ उसने आदमी नहीं हे, वो बने आदमी हे। ओ अइसने हे जी, ओहा मोला खुद कहत रहिस दे जगह इतना जबरन हाथ उठला मोर धरत रहिस हे वही हा। चंदुआ हा? ओ चंदुआ हा। अउ तैं ओकर ऊपर कतका भरोसा करथस, अउ ओह मोर ऊपर गलत गलत नियत डारथे, है ना? चंदुआ का तो मोला सबक सिखाए ला परही। तैं घर कती चल, अउ मैं करिया अउ ढोलढोल के लेके जात हूँ। ओह मोर ऊपर बहुत दिन के लाइन मारत रहिस हे, पर आज ज्यादा हो गिस तब मैं तोला बतावत हूँ, जाने? हाँ। ये बात के पता नहीं हे। नहीं, नहीं, तोर ऊपर मैं शक नहीं करंव, पर मोर ऊपर भरोसा करथस पूरा, ना? अरे पक्का भरोसा हे पगली तोर ऊपर। फेर मोला करिया ढोलढोल के लेके जाए ले परही चंदुआ ला। ते जा ना, हाँ। जा देखबे, वो बहुत इतरात हे घर में, ते नहीं रहत ना, तो कई दिन ले आ जाथे तोला पूछे के बहाना में, आज तो हद कर दिस हे। चंदुआ हा? ता? मैं सोचे नहीं रहेंव का मोर दोस्ती ओखर, देख ले। बचपन के दोस्त हे, तही घर में घुसे था। अरे चल, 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 मैं तोर ऊपर बिल्कुल शक नहीं करंव। अरे पगली, कोन हे तोर आघू पाछू? ता, यहाँ नारियल धरत धरत पूरा तोर नारियल धर दे रहिस तेन हा। अइसे का? ता? ए, ओही में के चिन्ह हे का वो? हाँ। चल, चल, तैं घर में चल, मैं बलात हूँ करिया ढोलढोल के लेके जा, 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 जल्दी जा। रहो रे चंदुआ। मजा आ गया। वो चंदुआ के बैंड बजाही कस के, नंगत ओकर चंदुआ ना बैंड बजाही कस के। अच्छा करे, जोर फंसा देनी तो मैं पूरा फंस जाते। आज ओला नहीं बताते ओखर बारे में, तो मोर बारे में ओहा बता देतिस। एखर ले पहली बताना रहिस हे, सो वही करे मैं। मैं तो बोल आज तो साले छोड़न नहीं। देखो, मुर्गी लेना है। हाँ। हाँ। चलो, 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 चल तो। चला, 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 चला। ये दे, ओए, पकड़, पकड़, पकड़। अरे, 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 का करे, का बता रे दादा, का बतावेगा, का? अरे, बात का गा? अरे, रुक ना, का बात का, रुक ना। बात का बताओ? सन्नाटा के वो दिन गैस तो कहाँ छेड़े थे? का के है? क्या, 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 क्या? संगी कहाँ का है? संगी है। अरे रुक भाई, रुक, सुन, सुन, बात सुन, भाई, अरे रुक ना, अरे रुक ना। तैं सन्नाटा के डौकी ला काहे छेड़े हच? मैं सन्नाटा के डौकी कब छेड़े होगा? अभी छेड़े, अभी वो दिन। कोन दिन का? वो दिन, वो दिन। हाँ? अरे, रुक ना, रुक ना भाई, रुक तो का, रुक ना, रुक ना। ये नहीं, ये नहीं। बता। रुक ना, रुक ना, रुक ना। पूछ, पूछ, कारण, पूछ, झोल, झोल। अरे मैं जी हाँ तब न बताहाँ मेरे बाप, पहली बात काय तेला बता। तैं सन्नाटा के डौकी ला काहे छेड़े? बता। काकर डौकी ला? मोर डौकी, मोर डौकी। तोर डौकी ला? हाँ। तोर डौकी ला? रोवत रही, रोवत रही। तोर डौकी ला मैं कब छेड़े हँव रे? चंदुआ छेड़े हे। गए हैं, और जो घर गए रहे, जेकर पता पूछा। ऐसे का? हाँ, तोर डौकी ला मैं छेड़े हँव? हाँ, हाँ, रोवत रही, बताइस हे मोला जी। अउ का का कहत रहिस हे? पूरा हाथ वाथ का धर के। हाथ ला धरेच कइसे? हाँ। यहाँ तक बात आ गए? हाँ। हाँ। छोड़ ना पहले, छोड़ ना। छोड़ ना, छोड़ ना। तो नीचे आ ना। भागे मत, देखे। मैं कहाँ जाए? भागो नहीं, नहीं भागे। नहीं भागे। इत्तेक पन मैं गिरे आदमी होगा। हाँ, जबरदस्त। सुन ना, चल पूछवाए, चल, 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 चल। चल तो चल, चल, पूछवाए बर चल, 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 चल। धर रे, भागे मत। चल, ए, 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 भागो नहीं। आ, नहीं, वो, रुक ना। अरे, रुक ना। अरे, लाग, नहीं, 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 चल, चल। रुक ना, रुक ना। चल, नहीं भागो। चल, चल, चल। चल ना, चल ना। चल ना, सुन ना, सुन ना। अभी सब छोड़े, चल, पूछवावे तो चल, चल। आई, इमन काय काँव काँव होवत हे, तोर डौकी ल पूछावे ते मोरे बारे में थोड़ी ना गोठियावत हे। मोरे जगात हे तइसे लगत हे। एखर ले अच्छा ना, मुखराए से पहिली मैं जग ले खसक देथंव। तब वो जगह, हाँ, नहीं, जबरन मोल फंसा दे। घर बार है। लेगा, लेगा, अरे लेगा। रुक बेटा। अरे रुक ना, दरवाजा देख, मुड़ी में लात दे के रुका होगा। दादा, धीरे से, धीरे से, धीरे से। कोचा पाछू डहर, कोचा। हो गे, हो गे, हो गे। बला तो डौकी ल बला। भौजी। पकड़े रही है, बला। ए भौजी। बुला। जाओ, घर जाओ। ए, भागत। भागत है। अरे भागत नहीं है, मैं बला तो डौकी ल बला। भौजी तो नहीं है घर में का? हैं? नहीं है। नहीं है। कोला, कोला देखा, कोला वाला देखा। देख, देख, खोज के ला तो। हाँ। कहीं लंग रही, यही साले लंग रही। बहुत मारे हस, बला। चुप, चुप। ए भौजी, भौजी, कति गे? एक सेप्टिक थोरे गे हवे, दिखत हे, देखो तो। ए भौजी, सेप्टिक बे का? ए भौजी, ए भौजी। रह जा ले ले। अरे दादा, बैठे हे का भौजी? आ जाए करिया ला, आ जाए। सुन ना, सुन ना, डौकी ल बला। सेप्टिक में। हैं? सेप्टिक में। अगोरी? हाँ, अगोर, अगोर। अउ दूध के दूध, पानी के पानी होना चाहिए। मैं का डौकी ल कब छेड़े हंव? चल, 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 अबे चल। सन्नाटा सुन ना। चंदुआ ले अइसने समझ ले, अब तो एकर बुध मागे। सुन चंदुआ, हैं? मोर डौकी बताइस हे रो रो के, अइच रंग, अइच रंग। तोर भरोसा हो कि मैं छेड़ दूं? अरे सुन, आत हे अभी दूध। करिया सुन ना, साले कहूँ मारे मोला। शांत हो का भौजी, रुका ले। अरे, से भाग ले, आराम से। ए, बैठे, रुक, नहीं भागंव। हाँ, शांत बैठे रहा भाई। पकड़, पकड़। एक दू घंटा हो गे भौजी का यार, अभी तक सेप्टिक ले नहीं आए हे। सुन ना, वो का करा, जल्दी बला ले आ। 3 घंटा हो गे। 2-3 घंटा हो गे। लगत हे, ये डौकी के पेंची पेचिस होथे, पेट खराब हे लगत हे। पेट खराब लगत हे। ए, चंदुआ के खाए पिए के पूर्ति मिल गे। अच्छा। खर्चा मिल गे। खर्चा मिल गे फुल। आन दिन पूछवा का। आन दिन नहीं। उठ बे। नहीं, मोला आज ही पूछवाना है, मोर कार मारे तुमन। उठ, उठ, उठ जा, क्या? पूरा जमी हो। साइकिल बैठे तो उठा के ले आई का? 3 घंटा हो गे। आ जाओ आज ना। अच्छा, अच्छा। फिर साले फिर कल मारा था। नहीं, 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 चल, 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 उठ, उठ, चल। ले गए करिया पकड़। चल, उठ, उठ, चल। साले कितना मारे हैं। भाई, भाग। पहले पूछना चाहिए ना बे। चल, भाग, भाग जा। ए भाई, हमू मन चलत हन, कोई हाथ वाथ साफ करे के मौका मिलही ना, हमला खबर कर दे। बिल्कुल, बिल्कुल करिया, तैयार रहिबे। मैं तैयार हूँ, मैं तैयार हूँ। चल, चल भाई। चल, चल, दे, चल, ठीक है ना? हाँ, दादा, वो इसने डौकी चंदुआ के पकड़ के लाए रहे, तब बोले, वो पेट खराब हो गया था। यहाँ हल्ला गुल्ला बंद हो गए हवय, लगत हे चल दे हवय, तइसे लगत हे। रह तो झांक के देखा। ये तो अकेला बैठे हे, जाना चाहिए। कैसे जी, कैसे? हाँ, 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 चिल्लात रहे। त कहाँ मर गए रहे अतका बेर ले? कहाँ, कहाँ? बाथरूम मत रहे, पेट हमर बिगड़ गे रहिस त। त 4 घंटा ले वो। अरे, त कैसे? चंदुआ के पकड़ के ले आए रहे, चंदुआ का। चंदुआ लाए रहे? हाँ। लाए रहे? हाँ। अपन गलती कबूलिस हे? अरे, नहीं कबूलत होही, कारण तो लाए हंव, बिकट मारे। करिया ढोलढोल, दुनों जी खूब पीटे हन, सब मिलके। हाँ। त एला बिच्चे पूरा जमी होय रहा। अब तैं तो मार गए, सेप्टिक में घुस रहे, हम 3, 3.5 घंटा ले बैठे बैठे अधमरा हो गए। काय करबे, पेट ह बिगड़ गे रहिस हे, त फेर निकले कोशिश करत रहे, त फेर ये वजह से नहीं आत रहे हो। अरे त शांत होइस हे त आए हो। ए, एक बात बता, बने माड़ी कोनी छोलावत ले मारे हवा का? अरे बनेच मार दी है। तब अब कैसे करे जाए? तब अपन गलती नहीं कबूलिस हे? नहीं कबूले है, वो तो पहली तो डौकी के ला पूछवा कर सब का करे जाए। ओला का, का पूछाही अपन हे ला तो, करनी ला तो जान रहे। खैर, ओला खाए पिए के पूर्ति मिल गए है, खैर कोई बात नहीं है। फेर माने ले परही तोला। कैसे? आज तक के मोला शक करे के मौका नहीं दिए, पगली देख, करिया ए करिस तेनो का पकड़ लिए। हाँ। अउ चंदुआ के तको मौका बता दिए तो मैं तोर बर कहाँ ले करहूँ बता न, शक के नाव के चीजें नहीं है पगली। चिंता मत कर, मैं तोर कभू शक के नौबत नहीं तो कतका मया करथंव पगली, सुन डरे। हाँ। कोई भी एती जेती होहय, तो मोला बताइस जेकर बिल्कुल मैं निपट ले हूँ। त तोला नहीं बताहूँ, काला बताहूँ मैं, हाँ? मोर दूजी संगवारी है ना, ढोलढोल करिया निपटे बर, ओखर रहते काय काहे चिंता करत ढोल ढोल हा? तब? हाँ, ले चल, ठीक है, तोला खाना वाना देत हूँ, हाँ, ले चल, चल, तू चल, मुँह कान धो के आ जा, मैं खाना लगा देत हूँ। हाँ। बिल्कुल। दादा, शक के निगाह में तो मोला कोई विश्वास ही नहीं करे। अउ डौकत काम में चल दे, हैं? हैं? अउ वो चंदवा ला तबियत से मार पड़े हे। आज मस्त मुलाकात करहूँ, फुल एंजॉय करहूँ। चल तो जान दे। ये आगे? अरे पगली। मैं कै दिन हो गे तोला अगोरत अगोरत, पर तोर दर्शने नहीं मिले रिहिस। ते मोर घरो में आ रहे काल ना, तबो तोर दर्शन नहीं मिलिस। काबर उमन सब झन रहिन ना, हाँ हाँ करत रहिन, त नहीं आए मैं। हाँ। कोन हरे? वो चंदुआ ला पीटत रहिस ता। आय? चंदुआ ला पीटत रहिस तेन मा वही तो दार म काला हव। गऊ। ता? तोर मोर बीच मा जौन चलत हे ना, हाँ। तो मोर पति तक खबर मत मिले कहिके ओला फंसाए हव। चंदुआ ला? वो दिन के वो करिया ह देख डरे रहिस हे। गऊ। त करिया ह मोला बहुत धमकी चमकी लगात रहिस हे। हाँ, हाँ। तेखर चक्कर में ना मोर दिमाग लड़िस के नहीं, अब ऐसे ऐसे में तो नहीं बनाए बात ह। हाँ, हाँ। अब एक आध झन ला फंसा, तबे मोर पति मोर ऊपर भरोसा करही। हाँ, हाँ। ऐसे में तो बताही, अरे तब मान ली, ऐसे कहिके ना। अरे बाप रे, कितना दिमाग खेलेस यार। करे है ना, मस्त। माँ कसम, का बात करेस रे मोर जानू। एक हफ्ता हो गे रहिस, तोला बिना देखे तो मोर आँखी तरस गे रहिस। महू, माँ कसम, तोला देखे बिना एक नींद नहीं आत रहिस रे पगली। महू नींद नहीं आत रहिस हे। हैं? त एकदम से ना मोर दिमाग है ना कामे करना बंद कर दे रहिस भाई, का ऐसे करो, का? ऐसे करो, ऐसे हो गे रहिस। अच्छा, नहीं, ठीक बा, सब बढ़िया, बढ़िया। सब बढ़िया। सब मस्त है ना? हाँ। ए दिसने दिख जाथस ना, मुलाकात कर लेथों, हाय हेलो कर लेथों, चूम चाट लेथों, घर चल देथों, कतना आनंद लगथे रे पगली। अरे, का आवाज आथे वे, खुड़बुड़ खुड़बुड़? सन्नाटा काम नहीं कहा, का फुर्ती के आवाज आथे वे? देखना चाहिए, का होथे। कैसे लपोटे हे ढोलढोल हा? तो को सन्नाटा के बताना चाहिए दादा। बहुत दिन देखे रहे हूँ, यही निकलत ले। सन्नाटा। अरे भैया। कैसे उधर कैसे आ गए थे? हाँ, आ गए, बूता जल्दी हो गइस त आ गए हैं। अरे तोरे तो जात हूँ भाई मैं। तो बताबे। तो डौकी ढोलढोल के नरसट हे। ए करिया, ते का बोलत हस? अभी तो रंग, ते खाम है हमारे, खुद अपन आँखी में देखे हम। ए बे, कहाँ? अरे दादा, ढोलढोल हमरे संगी हो, कैसे करही यार, कहूँ ऐसे गोठियाथस नहीं। तोरे संगी मैं मानत हूँ, ठीक है, लेकिन मैं अपन आँखी में देखे हूँ यार। अब तोर बात गलत होइस त। मोर गलत बात होइस ना, तू जिन चंदो के मारे हस ना, उसने मोको मारते। ऐसे का? हाँ, ठीक है, चल मैं तो झोला धर। चल, चल तो, चल तो, अभी चल, चल। चल तो, चल। हाँ, रुक, एकदम कल्ले कल चल, समझ गए? आराम से, चुपचाप। पगला नहीं तो, कैसे कहा था? वो तो सही आ जाएगी। ते पगला सन हरकत करत। कैसे ढोलढोल? हैं? पकड़, पकड़, पकड़। तो विश्वास नहीं करत ना? उगा, उगा, उगा। तै घूंच, ओती घूंच, ओती घूंच, वही लग रही तो हम नहीं जाने। देखा। ये दादा, ये दाई, ये दादा, ये दाई, मैं मर गे भाई, ये सुन ना, दादा। एका तो मारत तक मारत है। सबले बड़े गलती कोन करे जानत हस? तो डौकी करे। ये दाई। एका छोटा। मैं नहीं करे हूँ, मैं नहीं करे हूँ। हाँ। एकरे चप्पल करे। ओकर चल, ओकर चल। मार, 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 मार। चप्पल का मस्तानी तोरे। बोल, माफ कर दे जी। मार। ए कैसे है रही? मतलब, ए कैसे वो दिन तेन सही बात है। हाँ, सही बात है। अरे मारत आऊ, दे, एक दे, एक तो मैं घर में नहीं पाटने है पहले एक दे। नहीं तो ना, ये खैर से बिहाव करवा दे। नहीं, नहीं। अरे भैया, बिहाव करवा दे। नहीं, नहीं। कैसे जाबे नहीं, नहीं, मैं नहीं जाना एला। तो अभी ये का होत हे, का प्रोग्राम चलत हे? तो तू ही पूछे बर आ रही है। हाँ, हाँ, पूछे इसे हाथ। वो दिन के बता। इधर लत सत बहुत अभी लंग होत का रही, चलंग मैं पूछत हूँ, डौकी बताए लंग होत का रही। तोहिल पूछे बर आ रही से तो मोला अरे, तो आज मैं आँखी में देख डरे। वो दिन के चंदुआ के बात है काय? चंदुआ अतका संगी हो, तू आज तक के तो लंग ले 2 फीट दूरिहा रही थे। काय बता, चंदुआ के बात का बता, एक साले है पकड़ मा गए। हाँ। धर रे करिया, धर लगाए को, हाँ। लगाते छो दिन भरे। ओखर मा कोई गलती नहीं है। अउ एखर अब मोर बारे में देख डरे रही से, तो अपन बचाव करे बर हम दोनों झन के लिए हम वहाँ झूठ बोले रहे। तहूँ ऐसे नहीं। अरे मैं अब नहीं करा इतना, कभू नहीं करा। जाना है तो घर लेके जा सकत है, मैं तो कहना नहीं रखना चाहूँगा। मोर माफ कर दे जी, मैं आंदा से कभू ऐसना नहीं करा, जेन हो गे तेन हो गे। बेचारा मोर चंदुआ संगी तेनो के फंसा दिए। मोला पता नहीं रहिस एतका ले हो जाही के, अब मोर माफ कर देते, कभी ऐसे काम नहीं करो। ऐसे मोह के फंसा दिस। ए खड़े तो चुप रही। मैं ना एखर तरस तो हो गए हूँ, तू का बात एखर आज तक के मैं पोल पट्टी के नहीं संभाले। चलो ठीक है, मैं जाता हूँ। तो तोला रहना है तो सिधाई से रह, नहीं तो तेरे रद्दा तोर बर साफ हे। ले ठीक हे, मोला तैं माफ कर दे। आज जेन होगे गलती तेन होगे, आइंदा से अइसना गलती कभू नहीं होवय। चल ठीक हे, अब तैं चंदुआ लंग तोका माफी मांगे ल परही एक दिन। ले ठीक हे, कोनो दिन आही ना, त मैं माफी मांग लूँ। बेचारा ह तो एकदम शर्मिंदा होही। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। हमर MS studio Shelar ला लाइक करव, सब्सक्राइब करव और शेयर करव। जय हिंद, जय छत्तीसगढ़।